तो जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला अक्ती तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। और आज हरे अक्ती तिहार, त अक्ती तिहार में हमर गांव देहात मन में एक परंपरा हरे, हमन शीतला माता में धान लेगथन, वहाँ से ओकर बाद फिर पूजा पाठ करके धान ला उही ला अउ देथे, तेला आजच के दिन लेके खेत में बोथन। अउ आज से ही धान पान के बोवई चालू हो जाथे। तो आज हमन ह बिल्कुल जावत हवन और एक डिंगी धरे हे अभी टूरी ह, और माही धरे रहिसे, माही मर गिस होही गरू, और वो वहाँ कोती भगावत हवे। तो हमर आल टू आल गैंग निकल गए हे जाए बर शीतला माता के दुआरी। तो चलथन संगवारी हो शीतला माता के पावन दुआरी। और बच्चे लोग, तो ये दे संगवारी हो, पहुँच गए हूँ मैं यहाँ शीतला माता दुआरी। और ये दे धान, तेला भी देबो और एकर बाद दुर्गा महाराज धान मन ला सकेल रहे हे, ओकर बाद में ये पूजा पाठ होही और जम्मो चीज होही। बेटा चप्पल निकाल के लावे ओकरा, तो वीडियो में बने रहा। और संगवारी हो, ये दे हमन पहुँच गए शीतला माता के पावन दुआरी और ये दे पूजा पाठ करत हन उधर। और ये लइका के घलो पहुँच गए दे और हमार गांव के सियान पटेल बाबा हा घलो अभी पूजा पाठ करिस हे। त अभी का का पूजा करहू गा ओकर? ओकर धान बोबो। हाँ। है ना? हाँ। तो लइका मन ला बइला बनाबो। अच्छा। हाँ। तेकर बाद में हाँ। होम जग देबो, नरियर फोरबो, है ना? तेकर बाद में इतना हो। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, आज जो किसानी के जम्मो बूता है, त बोनी से लेके लुवई मिंजई तक, बेचई तक, टोटल कंप्लीट बूता आज नेंग बरोबर होथे। ओहा शीतला माता के दुआरी में होथे और ओकर बाद प्रसाद वरसाद वितरण करे के बाद ही धान के वितरण करे जाथे, जेला लेग लेग के अपन अपन खेत में, हाँ, आज के दिन बोथन। तो आप मन वीडियो में बने रहो, बढ़िया। मैं ह देखव, हाँ, आज से नवा किसानी चालू होथे। और ये हरे हमर गांव के शीतला माता के प्रांगण हे दे, आप जम्मो झन देख सकव। और सुघर कले विराजमान हे जम्मो देवी देवता मन ह। और माही घलो भीड़ी बिचारी हे दे, पाँव परत हवे, जय करत हवे। और चलो संगवारी हो, आगू कोती बढ़थन। अउ का का होवत तेल देखथन। अउ अभी गाना चलत हे, तेल मैं बंद कर दे हूँ। और और एक कोती मामा से भिड़ गए हे बुता काम में अपन, और पतरी को एडजस्टमेंट करते हुए, और तेमा बड़े बाबू घलो भिड़े हवे। और इधर उपस्थित सदस्यों के लिए बन रहा है चाय, और हम लोग भी चाय वाय पी के जाएंगे। तो चाय भी टपकने वाला है संगवारी हो। I love चाहा एक कर रहा। और ओकर बाद प्रसाद बनाए बर ह जम्मो सामग्री माड़ गए हे। और ये सब सामग्री के प्रसाद बनना है अभी फिलहाल। तो ये हरे मउहा और ये चना हरे और रहू चना हरे, हमन एक मई, एक मई हरे। और इनमें सब एक मई सामग्री हवे संगवारी हो। अउ मउहा हे एमे। मउहा, चना, मसूर और रहेर, सफ्फा हवे हे। तेला एमन ह एकदम नटेर नटेर के देखा, सफ्फा झन मन ह। हव, हव करत हवे। और ये दे हमर ठाकुर देव महाराज, ये दे अभी एकर पूजा पाठ होही और सफ्फा चीज के कार्यक्रम ही करत निपटही। और ये हरे हमर शीतला माता दरबार, आप देख सकत हो, भयंकर जोरदार। और बैगा महाराज बहुत व्यस्त हे, एती ओती आवत हे, एती ओती जावत हे, एती ओती रेंगते खावे हुआ और बुता काम अपन करते हे बेचारा ह। त देखथन ओहू ह का कर सकथे तेला। अभी तो ए साल जल्दी जल्दी पानी गिरात हे जी, पानी जल्दी जल्दी गिरवात हे ए साल। मौसम के बारे में कुछ बोलना चाहते हैं? 110 रुपया के नगद सम्मान, 111 रुपया के नगद सम्मान मिल गए हे ला। तो बहुत खुश नजर आत हे हमर बैगा महाराज ह। ये आया है तबाही टाइप के धान। अब एला, आई? सीख कथे गा, सियान ह नाम से, सीख। सीख हरे कथे। माई सीख हे हमारे। अरे माई सीख हरे कथे भाई, ये दे। अब मैं का का कथे ओतिक नहीं जानव संगवारी हो, महू एक कनिक धुरिया धुरिया रहे रथों। तब ये सब वो सकेलत हे और एडवांस टाइप के दोना बनाते हैं। दोना बनाने में माहिर जयलाल मंडावी जी भिड़े हुए हैं। स्पेशल दोना का निर्माण चलता हुआ और माही मन ह बैठ के ये दोना बनात हे, देखत हे, ट्रेनिंग लेत हे बेचारी मन ह। और माही के क्लासमेट विद्या वहू पहुँच गई बेचारी ह, आँखी कान ल मुंजिया असन करत झिमिर झिमिर। त का साग खाए विद्या? साग बने नहीं है। यही साग। त अच्छा नहीं रांधे वो, बने साग नहीं। साग बने नहीं है, बनाते। अच्छा, चुरत हे, ऐसे कहना था। मैं कहा था, बने साग नहीं है, कहा था। इसी बीच सियान मन बैठ के टाइम पास, गोठ बात करते हुए चाय अभी बनने वाला है, ओकर बाद चाय वाय पीही। और इसी बीच कोतवाल साहब का भी आगमन होता हुआ, जय भगवान करते हुए। और एकर बैठ के इसी आपसे गोठ बात चलथे सबो झन के। और चाय के गुंगवा बहुत गुंगवा संगवारी हो। और बेस्ट फ्रेंड आता हुआ। तो संगवारी हो, अभी फिलहाल पहुँचे हूँ खेत और धान बोए बर। एदे शीतला धान लाहन तेला, एदे पापा, मैं, माही, चंचल एंड ये खबड़ा दास, सबो झन पहुँचे हन अभी खेत और अभी धान बोना है, अभी धान बोए के बूता चलत हे। और आज फिलहाल तो मुँह छोड़थे कहे तइसने हरे। और ओकर बाद आज से मिंजई कुटई मन चालू हो जाही, मतलब मिंजई कुटई कथों गा, लुवई मन चालू हो जाही। त माही घलो बड़ बाड़ी इतरात हे, आ जात हे। हाँ, चल डाल बेटा। हाँ, चलो खनो, कुदाई धरो, चलो, चलो, फिर जाओ। हाँ, ऐसे खनना है। हाँ, ऐसे। चलो, पानी सीतो। रुक जा, रुक, एक पापा एक कन बचाबे गा, नरियर फोड़े बर। हम पीबे त घर जाके। और नरियर फोड़े बर पथरा खोजे ल लगही संगवारी हो। काबर कि नरियर फोड़े बर पथरा नहीं मिलत हे। हाव, हाव। तो चल नरियर फोड़ना तक। तो अभी चलही, कमा के बेटा? हाँ ले। कैसे ये है माही के प्रसाद। धर बेटा, बहुत अकन प्रसाद है। नहीं। हावे, हावे। कौन है? हाँ, अउ ले, अउ मांग ले बोन तरे। अउ फोड़, जोर से फोड़। पानी दे। तो संगवारी हो, अक्ती तिहार के बाद रात्रिकालीन ये चलत हे हमर मन के नाश्ता पानी बनाई, और नाश्ता पानी में भिड़े हे हमर मिस्त्री साहब हा। और ए भैया आए हे दर्रा बांधा ले, विशेष टाइप से ये बालूशाही, गुलाब जामुन प्लस नाश्ता सामग्री एंड बूंदी वगैरह बनाए बर पहुँचे हवे हे। तो जेमे हमला मदद करे बर मित्र मंडली बैठे हुए हे, बालिका मानस परिवार। एमन बीच में रामायण ला धर के गोलियात हे, मतलब चालू कर रहे पढ़े के। और बैकग्राउंड में गाना घलो बड़ सुग्घर अकन लगत हे, काबर कि आज सत्तू कका का सट्ठी हे, तो वो हम मस्त पंथी गाना लगा हे, जेकर आनंद हमन लेत हन। और कैमरामैन नागेश कुमार के साथ लाइटमैन जतिन कुमार, और साथ में है क्रिश कुमार, क्रिश कुमार। और गोलियाने में माहिर नोहर कका चघुलाते हुए और गोलियाते हुए। और एक कोती आज कका ह रोजगार गारंटी के मास्टर हो लंची निकालत हे दे, पूरा झन के दे, हे लेबर मन ओकर काम करत हे पूरा दे। और एक कोती भाई ह घलो अभी अभी मिक्सचर ला खमस के आइस हे। अउ महूँ मिर्चा डाले तेल खमसत हे। संगवारी हो, अभी वीडियो में बने रहू। अभी एला तेल में फ्राई करही, ओकर बाद एकर एवं तेवं सामग्री दे चाशनी बन गे हे, इही मोला दिही। ओकर बाद लटली इटली होही, तेल तुमन ह बिहाव में हू त खाहू। अभी हरे हमर घर के बिहाव के सुग्घर अकन ले वीडियो चलत हे। अउ बिहाव के वीडियो आप मन ला रोज के भी देखे ल मिलही। हमर बिहाव चालू हे 12 तारीख ले, और आज हमन ह शुक्रवार के दिन अक्ति तिहार के रात्रिकालीन बेला में सब झन उसनिंदा होके आँखी कान चिपिया के आज हमन ह ये दे बालूशाही बनात हन। त बिल्कुल तुमन वीडियो में झरत ले बने रहा। तो ये दे संगवारी, ये भी बालूशाही ह चुरत हे, अउ एती अउ बनते छे दे, हमर संगवारी मन भिड़े हे दे। और ये कोती ये भी चाशनी में निंगे हवे बालूशाही ह, बिल्कुल चाशनी पियत हे वह। और ये बन के रेडी तैयार है खाने के लिए। कैसे दिखत हे तुमन बताहू एकर स्वाद ला। हाँ। और संगवारी हो, ये वीडियो मैं काली डालहूँ। बिहाव के बाद नहीं डालूंगा। वाह। हाँ, अच्छा से गोलियाते हुए इधर भैया डायरेक्शन देते हुए। हाँ। बने बनात नहीं का भैया, देख। बनत हे कसम भाई, मैं तो बहुत जान के देखत हूँ। हमन फर्स्ट टाइम बनात हन। फर्स्ट टाइम बनात हन, तो अच्छा बनत हे। और ये हमारे चाशनी मास्टर और एक कढ़ाई मास्टर। लटपट बनिस हे, पहली तो मुँह अब्बड़ बनिस हे। हटे, हटे। पहली हमरो तिलक दिखा। ही ही भाग भाग बहुत हो रहा था भैया। और तभी तो बनेगा। तुम्हार दाल कैसे बनाथो, तो बताओ संगवारी हो। बालूशाही के बीच में टोड़का रखथो कि नहीं रखो तेका? हाँ ना, गाड़ा चक्का। ये है पल्लवी के थारी, जे ह दिया बनाए के बना है बालूशाही ला दे, बाती लगा के। रख कलियर बार को दिया। ये दे, पल्लवी बिल्कुल सजात बिचारी है, एक नंबर के शर्मही अउ लचकुरही नोनी। और ये आगे हमर पेट वाले कका, मतलब हे नोहर कका। ये बहुत जान के बोले थे चड्डा उड्डा पहिन लेगा कि, लेकिन नी दंदियाथे कथे भाई वो है। पता नहीं, साइड में जतिन ओकर असिस्टेंट, मतलब हर काम में ओकर हाथ बटात हे रे। Happy birthday to you. Happy birthday to you. कहूँ देखे हो ऐसा? चलो मिठाई उठाई लाओ, खाऊं मैं। खिला ना, खिला ना। चलो मिठाई उठाई लाओ, चलो नाश्ता वास्ता बनाओ, अब मैं खाऊं मिठाई ला। केक कटाई नोहे संगवारी हो, ये गुलाब जामुन के बैटर कटाई हरे। तो टाइम पास के लिए नींद भगाए बर ये जम्मो माई पीला मन ह भैया गोठियात रही, रोहो पोहो गोठियात रही। वो बोल, जबड़ा खोला ऐसा, हाँ। खिला रहा, ऐसा फेंक के, ऐसा फेंक के ऐसा डालेगा, उसके बाद ऐसा ठूसेगा। वही तो बोल रहा हूँ, इतना बड़ा चल जाएगा ना, चल जाएगा ना, इतना बड़ा कि और बड़ा। सेम पनीर भी। तो खा लेना तू। हाँ, सही में एकदम खा लेना वो। ठस ठस ले हो गए हे, वो एकदम गजब के निकलत हे। अभी रसगुल्ला खवैया मन के मुंह डालने पानी निकली। जे भोगला है वो खा ही नहीं सकी। संगवारी हो, अभी भैया ह कहानी सुनात हे लइका मन ला भुलवाते हुए और गोलियाते हुए। ये हरे, का हरे भैया? रसगुल्ला। गुलाब जामुन के गुलाब जामुन है। गोल गोल बनत हे रे, अइसने बनाथे, ओकर बाद एला तेल में उफालथे, ओकर बाद चाशनी में बोरथे, ओकर बाद हमन मुंह में बोरथन। ये सब झन दांत नहीं लाए माना, ये बिना पघुराए मघुराए। हाँ, पूरा खतरनाक टाइप के चलथे। डोकरी मन ले लेथे, एकरा अटक जाथे गला का। कुकरी मन के नहीं घेच में मारे, पहुंच के सट ले। हाँ। पीठ में मारे, अल्लाह पे रसगुल्ला। कुछ भी। तुम कथो जी, बिचारी मन चापथे जहे में, दांत भाई ना जमड़न चापथे। हाँ, हाँ। शायद नहीं तो कर रहे थे, कर रहे। हाँ। खाए में बुला ले वही मन ला। ते बोल देन ता? हाँ? ते बोल दे। ते बोल ना जी। ते बोल चल ना, मोर तो हमन गुलाब जामुन बनात हन, त वीडियो देखो, ते मन हूँ खाए बर। सबो झन ला आना है खाए बर। सबो झन ला आना है खाए बर। तो संगवारी हो, रोटी पीठा तो अभी आज नहीं चुरत हे, आज चुरत हे मिठाई और नाश्ता, यहाँ तो सामग्री है, जेमे अभी फिलहाल तो गुलाब जामुन के तैयारी में भिड़े हवे दे हमर जम्मो साथी कलाकार मन ह। एमे स्त्री मिस्त्री दोनों झन हवे हे। मिस्त्री मन हे, संग में नोनी नोनी स्त्री मन हावे। स्त्री मन हे। हाँ, और संग में हीरा काका घलो भिड़े हे, जतिन घलो भिड़े हे, और सब झन अपन अपन बुता काम में लगे हवन। और मोर आँखी घलो अलकरहा टाइप के दिखत हे, थोथना ह मार खा गे हे अभी। तो संगवारी हो, बिहाव हावे 12 तारीख ले, आप जम्मो झन ला झरा झरा नेवता हावे, जम्मो झन ला आना हे। और जेन जेन ला नेवता नहीं पहुँचे होही, तेहा ऑनलाइन नेवता कबूल करहू। अउ आप जम्मो झन 12 तारीख ले हमर घर बिहाव आना हे। अउ आप जम्मो झन के खातिरदारी बर सुग्घर अकन ले आज रसोई के माध्यम ले जम्मो सामग्री मन बनत हे, तेला तुहे मन बर बनात हन। तो बिल्कुल तुमन ला आना हे अउ दबा के खाना हे। अउ जिमी कांदा के तलाश जारी हे, मिल जाही त बताहू। हाँ। ये बनात बनात दू ठन ला खा डरे हे जी। खबड़ी, सबले ज्यादा खबड़ी पिंकी आ। पिंकी के ऊपर आरोप लगता हुआ, बनाते बनाते दू ठन ला गोल कर दे हवा। हाँ। अउ हमर बीच दू झन एदे अभी, ये आदमी मन इतना लस खा गे कि ओमन ह घोर निद्रा में लीन हे अभी। हाँ। बरा नहीं बनात रहिस, का लस बरे। खतरनाक टाइप के। अउ का कही, बेचारा मन, वहू मन ह बहुत जान के चाशनी खोत रहिस हे, खोत खोत चाशनी में बुड़ गे हे वहू मन ह। हाँ। तो संगवारी हो, बिल्कुल आप मन जम्मो झन वीडियो ल झरत ले देखो, ते आखिरी पार्ट में डलही। तो जम्मो झन ला बिहाव म आना हे, घाव नेवता पठो देत हूँ आप जम्मो झन ले। अउ मिलथन हमर नवा वीडियो में। 1 बज गई।